जी प्रणाम। कैसन मानी रहुआ सब? उम्मीद करतानी कि ठीक हो। कब रहुआ देख रहल बानी नेक्स्ट भोजपुरी चैनल। भोजपुरी के हर एक खबर रहुआ इस चैनल पर मिलेला। हम रहुआ के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो गाना कल 4:05 पर लॉन्च भइल हुए, जौन की ए बार ले 3.5 मिलियन पार बा, रियल टाइम में 4 मिलियन के आसपास बा। ठीक बा। एक और गाना रिलीज भइल रहा अपना भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़े स्टार, अब का कहीं धुरंधर भैया के। ठीक बा। धुरंधर भैया के वो गाना रिलीज भइल रहा जवन की पावर स्टार पवन सिंह के आज से 5 दिन पहले उनकर पोस्टर रिलीज भइल। जहिया पोस्टर रिलीज भइल ओ दिन धुरंधर भैया हमार कंट्रोवर्सी करे खातिर अपनो पोस्टर रिलीज कइले, ओकरा बिहान में अपन टीजर रिलीज कइले, गाना रिलीज कइले। लेकिन पावर स्टार पवन सिंह के टीम का कइलस कि अपन गाना रोक दिया। जब अपन गाना ही लो रोक देहल, 5 दिन रोक देहल, 4 दिन तलक धुरंधर भैया के गाना के औकात दिख गई। औकात दिखे के मतलब कि जेंगा लगातार 10 गो फ्लॉप बढ़ल, वही में इहो एगो चले गई। ठीक बा। से कहतनी प्रमाण के साथ कहतनी, जानतनी का है एड प्रमोशन के व्यू से व्यू ना होला। पावर स्टार पवन सिंह के जवना चैनल पर गाना लॉन्च बनू उ रोयल रघुराई आई दूसर का गाना दूगो गाना रिलीज भइल बा, जौन की बड़ा 3.5 मिलियन पार बा। ठीक बा। उनकर सब्सक्राइबर हमरा तो 2 लाख के आसपास बा, 2 लाख। उनकर जवना चैनल से रिलीज भइल बा ओकर मिलियन में सब्सक्राइबर बड़े, कोई मिलियन बड़े का। बहुत बड़ा चैनल बा, बहुत बड़ा ऐड लागल बा, बहुत बड़ा ओइ पर मेहनत दुका भइल बा। लेकिन तबो ना बीजे चौहान के जो लिरिक्स बा उ धमाल मचौले बा। हमनी के ए से कंपैरिजन नहीं किसन करत कि उ बड़ बड़ा नहीं छोट बड़ा। ठीक बा। हमनी के ए से करत इंसान कि उहो लोग आज कहे कि आवल पावर देख लेतनी, आवल एथी देख लेतनी, ओइ से तनी ऐसा याद दिला देता इंसान। याद दिलाओ का मतलब ही बानू कि देखी बराबरी कैसे कइल जाला। जैसे कि जिस चैनल जितना आपका सब्सक्राइबर है उससे हमारा भी छूटे, आपका भी छूटे, तब औकात के था दिखता है। लेकिन छोटे चैनल से भी लेवल के गाना हो गइल भाई। बाकी ई त गाना एकदम माने विवादों में उभरल है। एगो औरी बड़ा फोटो एक और बात हम लोग के बता दी कि हई इसी जी के सबसे पहले ही तो हमनी के नहीं पता कि असली है कि नकली है। लेकिन लोग जौन बा कमेंट बॉक्स में टिप्पणी करता, टैग कइल जाता। एक और बात हम बता देता नहीं, कोनो प्रकार के ई ना होके चाहे जैसी करनी वैसी भरनी। ई तो कलयुग भैया एगो इंसानियत के नाते कह सकल जाता कि अगर असली में भइल तो प्रार्थना करत। अरे एकदम हम एगो वीडियो में बनले रहे कि वापस आवस तो बाबू तनी सुधर के वापस आवस। भोजपुरी इंडस्ट्री खातिर आवस, कुछ अच्छा करस, कुछ अच्छा करके अपन नाम कमास। कोनो प्रकार के विवाद में पड़ला की जरूरत नहीं है। देखी विवाद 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 अगर देखी केहू अगर हमरा गरियावता हमहू गरिया त का होई, बढ़ी नु झगड़ा। एगो बढ़ल बा एने बढ़ला बा देखते बानी, नाम दैला के जरूरत नहीं है। आप दुकान पुलिस करवाई, दुकान करवाई सही बा, कार्रवाई होके के लेकिन ई होके के चाहिए। देखी आप एगो नीलकमल सिंह के आज गाना आइल बा शुभ लाभ कंपनी से, भैया कमाल के वीडियो बा। रहुआ सब अगर वीडियो देखें उनकर, हम तो अकेले अपना बड़का सिस्टम पर चला के 10 बेर से ज्यादा देखले बानी। जानता नहीं का है उनमें यार ऐसन वीडियो के क्वालिटी बा, ऐसन क्वालिटी बा जो माने मियाज गदगद हो जाता वीडियो देख के। तो देखी जेकर काम बढ़िया बा ओकरा कह जाई नु जे काम बढ़िया बा। अगर आप भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़े स्टार हैं तो स्टार लेवल के काम भी कीजिए, स्टार लेवल के वीडियो दीजिए, ताकि आपको देख के छोटे छोटे बच्चे जो है वो सीखे। अच्छा भोजपुरी बड़ा हो, अच्छा जितना ज्यादा लोग के काम वीडियो में मिली उतने ज्यादा लोग भोजपुरी में आई नु। जब काम के जरूरत पड़ी तो लोग आई, आ सबके कमाई हुई, सब लोग के फायदा हुई। भोजपुरी इंडस्ट्री में बहुत लोग भोजपुरी इंडस्ट्री में बहुत कुछ कह के बाद में उनका छोड़े के पड़ल का है, खाली काम ना मिलला के वजह से। तो ए से हम कहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में सबके काम मिले के चाहिए। आप बड़ा बड़ा काम कीजिए, आप लोग बड़े बड़े गाना कीजिए, बड़े बड़े लेवल के गाना कीजिए, और छोटा छोटा गाना ला कर उसके बाद फेसबुक पर तुम तड़ा करने की जरूरत नहीं है। बाकी आप लोग समझदार हैं, बाकी राजा भैया जो कहेंगे। हम तो ये कहें भैया कि ये सब छोड़ दलो, इनमें कोनो फायदा नहीं है। अपन अपन स्टार के अगर बड़ाई करत तो बड़ाई कर लो, दूसरा के बेइज्जती मत कर लो। आ कंपैरिजन कराओ, कंपैरिजन एगो गाना के कंपेयर कीजिए भाई। आ रोस्ट करे के बाद तो रोस्ट एगो हद तक रोस्ट होला, किसी के पर्सनल लाइफ में नहीं जाइएगा, किसी के एथी में नहीं जाइएगा। इससे दूर रहिए, इससे बच के रहिए। बाकी सब एकदम ऊपर वाले की मेहरबानी। एक और बात हम लोग बता दीजिए, अब की बार सावन
दोनों स्टार में माने बड़का स्टार दू जना स्टार लोग के दोनों जना के गाना खतरनाक आई काहे कि एक दूसरे पे एकदम ई बा चढ़ल तो एमे मजा पब्लिक के आई पब्लिक के से मजा आई कि अच्छा कंटेंट मिली सुने के अच्छा वीडियो देखे के मिली तो रउआ सब एंजॉय करी मजा ली आ वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी पावर स्टार पवन सिंह के गाना आइल बा रउआ सब कमेंट लाइक शेयर जरूर करी।